ये बबुआ हार के बारे में उनके पता ना चले के चाहिए। लागो तनु कि खानदानी हार बा। जा तनी खूब बढ़िया से जन के सेवा पानी करम तबे हमरा खानदानी हार मिली। हाँ रे मैं तू ठीक कहत इस हार के बारे में ओकरा पता ना लगे के चाहिए। ए मम्मी जी का हो आई डर माथ बांध देतनी। आ तू ही आओ है जा। दी मम्मी जी डर माथ झाड़ देतनी तनी। झाड़ झाड़ तनी बढ़िया से झड़ी ह। कहनी है मम्मी जी नु कि बुचिया जी के बोला दी कहियो घूमली हन फिरली हन केतना वहां के नीमन हनी। हाँ ठीक है कहता लोग चाहते कि ये बला दे के दू चार दिन। हाँ बड़ी निक लागे तनी हमरो निक लागे। ए मम्मी जी का हो कनी के दी रख कपड़ा जौन फीचे के बाद सब फीच खंगार दीही। अच्छा लेके आओ तनी। हां लेके आई जल्दी। ए मम्मी जी हाय धरी रोहिया के माइनु फेनुस देले फाड़ के कने नु रउआ बताई का खाई जवने खाई तौने बेरा बनाई बताई का खाई। का बात बा हो इतना हम सेवा सत्कार मार करत लू पहले तो अब मम्मी जी रउआ माई जी हनी हमर त सेवा सत्कार ना करम ना कोनो बात बा जरूर एकरा पीछे। कहानी मम्मी जी नु कि अब रउआ सबके हम सेवा पानी करते मैंने रउआ सब जान गुल बन जाके हम पतो रउआ लाए के बानी हम सब कुछ रउआ बुढ़ापा के लाठी बनम। तब हमरा के खानदानी हार दे दीजा हम पहन के रउआ सबके पतो लाइक होइए गुल बनी हम सब काम करते बानी जन के पतो के करे के चाही। कौन खानदानी हार के बात करत लू? हम ना बतावत रही जाओ दिनावा कि खानदानी हार ओकरा पता ना चले के चाहिए हार के बारे में तो हम सुन लेले बानी मम्मी जी। पागल हो अब छुपाई मत हमरा से ठीक बानू हमरा के बात नहीं की सुना बतिया उहार के बात ना होत रहे। हाँ। और पटीदार से हमनी के ना केस चलत रहे ओही में हार गो रहनी जा। अब तब हम झूठो के अंदर सेवा संस्कार करत रही जा मेहरारू के कह जाला भगवान